अच्छा लगलै, अच्छा अच्छा लगलै, बहुत अच्छा लगलै। और जहाँ तक अंगिकामे योगदानके बात छै, अवदानके बात छै, हम कहै चाहै छी, हम पहिले हिंदी में लिखे, अंगिका में, और ई बचपन से लिखे रहिए। हमर मास्टर साहब रहथिन रमाकांत झा जी, हुनी हमरा अंगिका में अथी हिंदी में कहानी कविता लिखे देने रहथिन। एहि बीच में हम बाहर भए गेलियै, पढ़लियै लिखलियै, बाहर भए गेलियै। कम उम्र में दरोगा बनियै, दरोगा बनियै, इंस्पेक्टर बनियै, डीएसपी बन के रिटायर केलियै। हम कहै छी तऽ हमर सबसँ पहिलो पुस्तक सात समय की 1994 में प्रकाशित होल रहे, जकर भूमिका सहरसा कॉलेज के प्रोफेसर मायानंद मिश्र जी लिखने रहथिन और डॉक्टर मनोरंजन झा जी लिखने रहथिन। जे किताब के समीक्षा नवल किशोर नवल पटना में कयने रहे।